ओहो, तेरी तो मौज आ रही है, सोण तै दाणे कोनी आवे। के बात होगी? बात भी मेरे तै पूछे है। सवेरे जाके लाग्या था, रोटी ल्याणी थी खेत में। के हो गया फिर? लुगाई की आंख लाग भी जा, के जी निकले है तेरा? इब ल्या दूंगी रोटी। बेबुद्धि लुगाई हो ने तो तेरे जिसी हो, एक तो गलती करे और ऊपर तै आंख भी काढे। रात नै रतजगे में जा रही थी राज लेके, सवेरे 4 बजे आई थी, आंख लागी, इतने डांगरां का टेम हो लिया, इब गोली लेके सोई थी, इतने तू आ खड़्या हुआ। अरे मेरी सासू की स्यामी बोले तू, हैं? अरे रहूंगा, मार गेरी रे। मर गई अरे के? तो मारेगा के? अरे रांडे, फंड करके दिखावे, फंडने। काम तै बची जागी सारी हाण कामचोर। और ऊपर तै मर्द के स्यामी बोले है। शर्म ने वीरान के ले गया तेरी ने। इन तै कोन मरूं मैं, यो जेलवा पो दे मेरे, तन्ने कोन सुआती मैं घर में। गर्मी में पहले ही दिमाग खराब हो रहा मेरा, ऊपर तै तू आगड़ है, मैं जेलवा पो भी दूंगा, जाके टूक घाल ल्या। तो माणस मार के रोटी खावेगा तू? घाल के तो मैं ल्यावे थी, प्यार ते भी कह सके था। बनाऊं तेरा प्यार? ल्याऊं तो घाल के। गोली, बेशरम रांड, माणसां की ढाल काम कर लिया कर। तेरे चेहरे में वो जादू है। राम राम भाभी। राम राम देवर, मैं तो एक काम आई थी। बोलो, के काम था? स्याणा, म्हारे घर ने एक चिट्ठी भिजवाणी थी। चिट्ठी तो मैं चार भी लिख दूंगा और डाकखाना में गेर भी आऊंगा, लेकिन तू ऊँटनी की ढाल होठ क्यों लटका रही है, के बात होगी? स्याणा, इसी कोई बात कोनी, मन्ने म्हारे घर जाए कई दिन हो गए, याद आ रही है, ज्यां तै चिट्ठी लिखवाऊं थी। कोई बात ना भाभी, ले लिख दूंगा। मेरे लिए ड्यूटी तू कर, न्यू कहा करें कोई काम फ्री में नहीं करना चाहिए। ठीक सै देवर। दाब ले दादी के पां। आजा भाभी आड़ै नै, बता के लिखणा सै? लिखो देवर, भाई पवन, भगवान तै मैं दुआ करूँ हूँ, सारा परिवार कुशल मंगल हो, बाळक बच्चे ठीक हो। और किमें भी लिखणा है भाभी? ना, बस यो ही लिखणा था देवर। ठीक सै। आपकी बहन तमन्ना। थम भेज आओगा ना या? भेज दूंगा भाभी, किमे बात कोनी। ठीक सै तो आज ए गेर आइयो इसने। चलो भाभी, ठीक सै। ठीक सै देवर, थारा बहुत बहुत धन्यवाद। मैं चालूं। चाह ल्याऊं के बणा के? ना देवर, चालूं हूँ, आ गया तो रोले करेगा। ठीक सै भाभी। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। अरे के घूर रह्या छोरा, एडी ठा ठा के देखण लग रह्या? किमे कोन देखदा। फिर कर ले ना काम। करूँ तो। करया तो आगै नै होगा यो, न्यू ना होवे। तो फिर जी लिकाड़ोगे मेरा? करण तो लाग रहा हूँ, सवेरे कुइयां के लाग रहे हाँ। के करया है, दो खोड़ कोन काढे तन्ने? तो ये ट्रैक्टर थोड़ी है किमे, अक बळद सा एकदम काट दे सारा ने। कर ले सीले सीले, फिर घाम हो जाएगा, फिर घाम कानी भाजेगा तू। दाऊं आइए, घास में डोले दिखे कोनी। जवार काल बढ़िया बीज लिया, तेरे सुसरा देख ले, दूसरा बाढ़ किसा हो रहा सै। दोबारा फूट आई। और डांगरां ने चरा के न्याल हो जावांगे। और ना मोल भी ना ठ्यावे। हे घाम हो गया, रोले और करेंगे। घाम हो रहे जमा ए माँ। तावली तावली आ जा। माँ, नाड़ दुखण लग गई। बेटी, तेरा कसूर कोनी। जे बळद नहीं लावे ना, जब उसका कांधा बळ्या करे, अर फिर तू एक सै, कोई बंडा घालणिया सै के, आगे तन्ने ही संभालना है सारा। हम सदा ना जीवां। रोटी नहीं खावांगे बाबू। के जी लिकड़े है? जमा ए नाज का सारा चाल रहा है के? ए मेरा सुसरा। आज रोटी खा लियो पहला, पाछे तार लियो फिर। मारेगा इस छोरे ने। ये पूरे खुड होए बिना रोटी कोन खावां। अर थम भी शीशम नीचे रोटी धर आओ, अर आ जाओ, थम भी लाग जाओ। मैं तो लाग जांगी, फिर इन बालकां का हिलाऊ बाछल ज्यूं कांधा बळे सै, इनका गला ही पड़ गया जूती काढ के ने। खाण दे ना रोटी। घणी घर की चौधर हाथ में ना ले, अर जे इस तरह लागे रहे ना, तो 15 दिन में भी कोन लिकड़े हो। कर लेण दे थोड़ा बहुत काम इन्नै। बात तो थम ठीक कहो सो, अक न्यू लागे रहे तो कई दिन में लिकड़ेगा। फेर स्याणे माणस न्यू कहा करें कि पहले पेट पूजा, पाछै काम दूजा। रोटी खाण में के कई घंटे लागेंगे? आ जाओ। माँ, के गलत कह है मेरे बाबू? ठीक ए तो कह है। खोदी काढ कै नै फेर खा लेगा रोटी। पांच चार रोट पाड़ आई होगी, अधड़ी पक्की लासी पी रही है। अरे 4 बजे आके लाग गया तो जी लिकड़न लाग रहा है। न्यू तो कोनी चाल रोटी खा ल्यां। दया धर्म नाम की चीज कोनी किसे कानी, सारे बेकार सैं। ले मैं तो कर लूंगा। आ गेर दे, दिख गया तेरा ढंग। रोटी दिखदी ए गोडे ढाल दे जमा। चल, आ जाओ। एक बात सै बेटा, तन्नै भोळा बरती रहणा पड़ जा, फेर के बणै तेरे में? तो भोळा नै जल चाहिए कि जान चाहिए? अच्छा। ए बाबू। गेरेगा के? चक्कर आण लागे ना भूखे मरदे नै। क्या खातर भूखा रहणा छोरे नै? एक तो जान के पाड़ आओ है। दब के खा। देख ले, रज या के जान खा, सै। दब के कमा। कमा लिया। दब के ना। गुंडी लुगाई है तू, आंख्यां में शर्म कोनी तेरै? क्यों, गुंडी नै मन्नै के कर दिया? खेत में तू के बोली, अक रोटी पाछै खा ल्यांगे, पहली खोदी कर ल्यां। अरे मेर करया कर लुगाई आदमी की। मेर करण नै मैं तो न्यू देखूं थी, मैं दिखा गात में किमे रह रहा फाका, अक हो लिया बुढ़ा। वो तेरी रै, मौत भूख का एक पिता है, क्या तुझे ज्ञान नहीं है? के तन्नै बेरा कोनी के जी लिकड़दा माणस रोटी खा के पहले काम करेगा। ओ देख लिया मन्नै, हांडै था गुड़दा बाळकां की ढाळ। घणे मजाक नहीं करया करै, अर माँ बाबू आगै मेरी हांसी ना उड़ाया कर। मैं जाण के ना शर्म का मारया कोनी बोलता, ना कि पांच चार मार भी दूंगा, पहले बता दूं हूँ। तेरी माँ बाबू कोनी, बुला ल्यूं। हाँ, ये बुला ले, ठीक सै। वो पाणी ले भाज के, जा, खड़ी हो। सारी हाण नै टिकली ना करया कर, देख, मन्नै अच्छी कोनी लागै भाई, सीधी बात सै। होया कोई मजाक कर लिया क्यों यहाँ? बेमतलब की। सुणै के स्याणी, गुस्सा थूक भी दे इबे। इब और कसर रहगी के पिटण की? स्याणी, उस दिन गुस्सा गुस्सा में लाग गई, इब तू इसे बात कै चिपटी रहोगी के? पहले डांगरां की जू देही तोड़ै है, अर इब चालती का हाथ पकड़ के प्यार जतावै है। आच्छे काम कोनी ये तेरे। और प्यार किसनै दिखाऊं? तू तो मेरी गुड़ की भेली है, जद तक तन्नै चाख नहीं ल्यूं ना, इतनै मेरा मन ना लागै। या बात तो मारण तै पहले सोचता। ठीक सै तो मैं गलती मानूं, माफ कर दे। कान भी मेरे ही पकड़ै है। नाराज भी तो तू ही हो है, मान जा मेरे गुलगुले। एक बात तो सै, लुगाई बुलाणी कोई थारे तै सीखै। ओ पागल, धणी बीर का रोळा 5 मिनट का हो है। जै तू न्यू तीन-तीन दिन तक रुसी गई ना, मैं तो मर ही ल्यूंगा। तेरी या बात मारण तै पहले सोचणी थी। इब मान भी जा भागवान। क्यों पाप में गाळो हो? मेरे माँ बाप नै इसे संस्कार ना दिए। और मैं रुस्सी थोड़ी थी, मैं तो फंड करै थी। न्यू तो मन्नै बेरा तू फंडण है। जाके चूरमा बणा ल्या यार, कसुता मन कर रहा तेरे हाथ का चूरमा खाण का। इब्बे ल्याई बणा के। जल्दी। मामन। हाँ। आइए, आच्छा काम का लाग रहा है। भाई, के करां, काम तो करणा ही पड़ेगा भाई। आजा, तेरी चिट्ठी आ रही है। क्यां की आगी भाई? ले, देख ले। चिट्ठी का तो कूणा पाट रहा है। मरगत की चिट्ठी है या, तन्नै बेरा कोनी, कूणा तो पाट्या पावैगा। भाई, जाणा ही पड़ेगा, मरगत की चिट्ठी है भाई। हाँ, ठीक है जी, म्हारा तो काम था यो। रे पवना, पवन। देखिए रे कौन है। देख तो। पवना। कौन सै? डाकिया है। ले, थारी चिट्ठी आ रही। चिट्ठी कित तै आई है या? के बात है, पढ़णी कोनी आंदी? गूठा टेक सै? चाचा, पहली दूसरी क्लास में जोहड़ में तरै दी किताब, अर थाम ए पढ़ दो ना। अरे उरै घाम ए मारै के, कितनी गर्मी हो रही, पसीना पसीना हो रहा। चाल भीतर चाल, एक बार पढ़ दूंगा और पाणी बना दिए। आ जाओ। चाल। चाचा, फ्री में काम तै भी किमे कोनी करै। अरे फ्री में के करण का हो आजकल है। चाल। आ जा। बैठ जाओ। राम राम, राम महाराज। सुणै है के? ले पढ़ियो। चिट्ठी आ गई। चाचा खातर बड़ा नींबू पाणी बणा ल्या, चिट्ठी लेके आया है। चिट्ठी किसकी आ रही है? अरे पढ़ेगा जिदे बेरा लागेगा। आच्छी मेंटल है भाई। तो जाके पाणी लिया। के पड़ेगा रे? अपणै चिट्ठी आ रही सै। चिट्ठी? हाँ। कौन सा गाम तै आई है? पपोसर तै आई है तो। ओहो, छोरी की है। पढ़ भाई, के लिख्या है? भाई हनुमान, इसमें यो लिख राख्या है, भाई पवन, सारा परिवार कुशल मंगल होगा, मैं भगवान तै दुआ करूँ हूँ। आगे समाचार यो है कि मैं यहाँ बहुत दुखी सूं, जै रोटी खांदा हो तो चलू आड़ै ए करिए। बाबू, के सै यो? मैं समझ्या कोनी। अरे तेरा बाबू के बतावैगा, मैं बताऊंगा बेटा। इसका मतलब यो सै कि आपणी बेबे बहुत बड़ा संकट में सै। अच्छा है माँ। और किमे न किमे दुख होया सै, जिदे तो चिट्ठी गेरी ना, न्यू कौन चिट्ठी गेरै था? ठीक है बेटा तेरी माँ, तू नहा ले, रोटी खा ले अर बेबे कै जा तावळा। एक बात है भाई पवन, सौ एहसान फरामोश सै। अरे मीठा पाणी कहो थे रे, बणवाऊंगा। आहो, म्हारी तो छोरी दुख में सै, तन्नै मीठा पाणी भावै है। बेटी, तेरे चाचा नै पिंड में तै पाणी का गिलास दे भर के, पसीना में आया सै। तू नहा ले। होक्का पी लें भाई हम तो। बेटा, तू नहा ले, सट देसी आ जा। आए माँ, तै नहाण की कह है, मैं न्यूए चला जाऊँ तो के दिक्कत हो जाएगी? बंदड़ा तो माँ ए जाण दे है। हाँ बेटा, आजा, पीसे तो दूंगी, आजा तू थोड़ा सा। ठीक है, भाड़ा ले जा। बेबे, ठीक सै के? अच्छा भाई, मैं चालूँ। ठीक सै भाई राजू। ठीक है। तोता उड़, मैना उड़, भैंस उड़, उड़ा दे नै खोला, ये बात कर आगे नै। स्याणी, मैं हाथ आगे नै कोनी करूं, रोली खावै तू तो, न्यू एकदम भैंस का नाम थोड़ी ना लिया करें। हाथ कर ले आगा नै, नहीं मैं कोनी खेलूं। यार तू तो रोली करे है, जबरदस्ती मारना चाहो है मेरे। ले। रोली कोनी। ओ। ए। चलो। चल, फिर शुरू कर। मोर उड़। आए, मन्नै भी खिला ल्यो। राम राम भाई, राम राम। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। चलो भाई। बैठ जा, थाम क्यों खड़े हो लिए? ना, ना, बैठो, थाम बैठो। जा, तू चाय पाणी बना ला। ले आऊं। और सुनाओ रिश्तेदार, कुकर गेड़ा मारया? गेड़ा के बात है? म्हारा घर कोनी, अक हम आ कोनी सकते? ना, ना, घर तो थारा है, मगर देखी मैं काम आयो। पाबंदी लाओ हो, पहले लक्ष्मण रेखा खींचो हो, या किस तरह है? किसी बात करण लाग्या, आज तो मजाक का मूड में लागो हो। ना, मजाक तो मरड़ा पाला, वो होया करे। बातां में तो थारे तै कोई कोनी जीत सकदा। और कुणबड़ी राजी है ना? खूब जम्मा राजी, हामी राजी, म्हारे मुस्टे राजी। थारी सुनाओ। थारे घर के तो मुस्टे भी राजी हैं, फिर म्हारे घर के आदमी तो राजी पावेंगे। ले भाई। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं भाई। जी लग रहा है ना? हाँ, कती। घर नै सारे राजी? हाँ, राजी बेबे। और माँ ठीक सै भाई? हाँ, माँ ठीक सै, राम राम दे थी। हैं? अच्छा। खुद की छोरी छोरी दे दी होगी राम राम। ना, बड़े होते भी कह दी। ना, पाछे दी किमे। या बात तो के, किसी बात करो जी आप, पहले था मैं, पाछे या। ना, इब तो पहले या, पाछे हम। क्यों जिदण लाग रहे हो फालतू में? मजाक करूँ सूं। ये छोटे मोटे मजाक चल लिया करे, फिर के हो गया? हैं? ठीक सै भाई। जा, रोटी की तैयारी कर ले तू। सब्जी तो कोनी पर। ठीक सै, थामी भाण भाई बतलाओ, मैं सब्जी ले आऊँ इतने। बतलाओ ना, हम के ब्याह की बतलावांगे? किसी बात करो जरा, के मामला को करा। हाँ, आजा, बैठ जा बेबे। अड़ै ही बैठ जाऊँ। हाँ ये। हाँ भाई। के था यो? के था? मैं समझी कोनी भाई। हाँ ये, इतनी करड़ी चिट्ठी गेर दी, सारे घर के रोले कर दिए। अरे इनका मतलब मैं समझी कोनी। भाई, होणी थी, टल गई। उस दिन तो तेरा जीजा मारण चढ़ गया था, जेली लेके। जेली लेके? आण दे, नहीं करना है। पांच चार एक धर दूं। यो तो जेली के तरह आंख भर के देखा भी कोनी का। ना ना भाई, अब बातें जा ली सौ कोस, म्हारे मन ही पाछे हो रहे हैं। आज तो अच्छे हो गए, तड़के फिर मारेगा वो। आया उसका इलाज करे दूं, वो तो ड्या ड्या करेगा। ना ना भाई, मारण की तो छोड़, उसका आगे तो जिक्रा भी ना कर दिए ना, सारी जिंदगी शर्म के कारण दोनों धणी बीरा की आंख ना मिलण पावेंगे। हाँ ये, आंधां नै के चाहिए दो आंख, थामी राजी खुशी हो, और आना मतलब भी के है? बस भाई, इस बात नै आड़ै ही दाब दे, अर मैं चून बे ल्यूँ हूँ, आण आला सै सब्जी लेके, तू इतना आराम कर ले। ठीक सै बेबे। ए तमन्ना। हाँ? बेबे, ये चीज ले आया था, ले रसोई में धर दे, खा लियो। ठीक सै भाई। हाँ। हरे राम, हरे राम। अरे, मारी करी। सफरा करण गया था रे। टंकी कोनी मिली। तो कद मिलेगी? लीला करे है, तो बोला 2 दिन पाछे दूंगा। वो छोरा आपे लिया अर गाम में तै हांड के। दो टंकी गाम में सारी है। यो आ गया। माँ, के सलाह मशवरा करण लाग रहे हो? अरे सपरा का जिक्र करा थे, तू न्यू बता बेबे ठीक सै के? ठीक सै माँ, बेबे के हो था, या तो किसे की साजिश थी। के मतलब, समझे कोनी हम। जमा राजी खुशी सै, किसे जळदे बळदे नै और पड़ोसी नै चिट्ठी गेर दी, रोळा तो किमे था ही कोनी। अरे आजकल किसे का घर बसदा हो ना, तो लोग देख के राजी कोनी, जळे हैं, उजाड़न पे तुले रहे हैं। दाऊ तसल्ली करी होगी तन्नै, न्यूए ऊँट सा बध रह्या है। बेबे तै एक ओड़ नै जाके पूछी होगी। खूब एक ओड़ नै बतलाए हम, खूब भाण भाई बैठे सां। अर बेबे दाऊ राजी सै, थम चिंता क्यों करो हो, मेरी भाण कोनी के? थम तो इस तरह कहो जो मेरी किमे लागदी कोनी। बेटा, वा बात कोनी, फिर इसा कौन हो गया अक बिना काम चिट्ठी गेरेगा? ठीक सै, थम क्यों टेंशन ले रहे हो? अपना काम तो काम आता है, मेरे ख्याल में चाय बना ल्या। ठीक सै भाई, और बनाऊँ सूं। आजा बाबू। थम भी पियोगे के? हाँ, पी लेंगे। आजा। झड़ कर दिया भाई राम ने। चलो, गर्मी हो रही थी, ठंडा मौसम हो गया। मामा राम राम। हाँ भाई भाणजे। ठीक सो मामा? ठीक सूं, जिद्दे बैठा हूँ बेटा तेरे आगे। तन्ने यो क्या हाल बना रखा है? मामा के करूँ, आधा नै खुड पाड़ू हूँ, अर जो करूँ हूँ वो अगला सारा ले जे है। टोटा रहा घर नै, अर तू न्यू बता किस तरह बुलाया मैं? इस्से बात खातर बेटा मन्ने एक फैसला लिया है। मेरे 4 किल्ले हैं अर 1 किल्ला तन्ने द्यूँ हूँ, बोइए अर खाइए। तेरा फैसला मेरे सर माथे है अर तेरी सोच नै मैं सलाम करूँ हूँ। इस बात नै लेके कदे थारे घर नै रोळा नहीं होवे। एक बार सलाह कर ल्यो मामा। न्यू तो मेरे फैसले तै कोई भी बाहर कोनी बेटा, फिर तू कह ना तो बुला द्यूँ हूँ। पवन रे। हाँ बाबू। आइयो एक बार बाहर नै। के फैसले करे? राम राम मामी। राम राम भाई। ठीक सो? ठीक सां। फैसला तो के करां हाँ। हाँ बाबू, के कहो थे? भाई, मन्ने संदीप तै 1 किल्ला देण का विचार करया है। थम बताओ थारी के सलाह है? बाबू, या बात कह के हमने क्यों शर्मिंदा करो हो? थम जो फैसला ले हो ना, वो म्हारा सिर माथा है। हम आज तै बीच में बोले हैं किमे? मामा, मेरे धोरै शब्द कोनी तेरी बड़ाई करण खातर। भाई तै इतने अच्छे संस्कार दे रखे तन्ने। बेटा संदीप, तेरे मामा की बड़ाई करण की जरूरत कोनी। वो कहा करें स्याणे माणस, बोले, "धर्म कर्म का मूल जगत में, धर्म करणिया जाणे।" तेरे मामा की आत्मा ऐसी है, तन्ने दुखी देख के राजी कोनी हो। संदीप। हाँ मामा। परेशान होण की जरूरत नहीं है, क्याहें की जरूरत हो, बेधड़क होके ले जाइए, तेरा घर सै यो। ठीक सै मामा। अरे तै क्यां तै करड़ी हो रही है, मेरे की आ जाएगी। संदीप खातर बढ़िया चाय बना ल्या। ना, बनाऊँ हूँ। के हो गया? इब तो खुश हो जा। खुश हूँ मामा मैं तो। अरे चिंता ना करया कर क्याहें की, सारी चीजें की मौज हो जाएगी। अरे तेरे मामा मामी रहे, तेरे भाई रहे। के कह थी? ना, पर दिमाग नाम की चीज सै, अक क्यों जमा ए डांगर हो रहा है? क्यों, मन्ने के कर दिया? ना करया ही कोनी, 4 किल्ले थे, 3 छोड़ दिए। बोल कोन सकदा के, मुंह में जबान कोनी? चूड़ी दे द्यूं काढ के, पहर के बैठ जे। माणसां आली अक्कल ए कोनी। मैं न्यू कहूँ तो चुप हो जा, ना मारण लाग गया नहीं, देही के ऊपर खाल कोन पावैगी तेरे। गाम में फैसला कर दे, मेरा बाप के स्यामी बोलणिया कोनी। अर मेरे बाप ने जब दे दिया भाणजे तै 1 किल्ला, तो के बिजली पड़ जाएगी? अर जाके मैं कह दूंगा, शर्म का मारा मर जाएगा। हाँ, बात में देणा है यो किल्ला, दे दिया बाबू ने तो। अरे न्यू सोच लेंगे, मान ले 4 की बजाय अपने 3 ए किल्ले थे। क्यों सोच लेंगे रे? होंदे सो होंदे सोच लेंगे। शांति का फल सफल कमाई हो सै। जड़ै सबर करेगी ना, उड़ै सुख हो जाएगा। हो रहा है सुख। यार, तू मेरे क्यों टेंशन करण लाग रही है? एक तो जोर तै ना बोल, आराम तै बोल। बारणै घर क्यां नै सुनगी तो टेंशन हो जाए बिना मतलब की, समझ गई? अर किसे नै कहा है ना, बीर मर्द का प्रेम और जो बात हो है ना, वो मेल अच्छा हो है ना, घर उजड़ जाया करे। तेरी बता दी, चुपचाप आली चाय बना ले, और बोलना पड़ी, सांस ना काढ दिए, तेरी बता दी है। घेटी में गूठा दे दे, क्यां नै सांस लेण दे मन्ने। मैं इनको थूक ना बगाओ, मेरा ये नास फुला हो, तेरे से मेरा गुस्सा उठा है। बस, आगे सांस ना काढिए। चल। कित जा आए? किम्मे ना, बोलो, और की पंचायत थी, बैठे थे उड़ै। क्या हो गया? बस किम्मे ना, बसदे गाम में रोले होया करें। या तो सही। तू के टेंशन में हो री है? वो मेरी भाण का बेरा आया था कि किमे पीस्यां की जरूरत है। तै मन्नै बता, तेरी भाण की कै एक दिन साथ देगी तू? सामण लाग रहा है, तड़कै भाण की कोथली पुचाणी है, उसनै भी खर्चा पाणी चाहिए। तन्नै तो तेरी तेरी भाण दिखै है, मेरी भाण तो ऊपर तै पड़ रही है। तो तेरी भाण की चिंता तेरे आगले करेंगे, मेरे सुसराड़िए, तै क्यों भड़क ले रही है? तो फिर भाण तो भाण नै टोह के दिया करें। टोक दिया करे, फिर नू कोनी अक मन में आए जिदे दे दिए, समझ गई? बड़े तै तो दे दे भूल रहा है। मेरे धोरै कोनी 1 रुपया भी, तेरी भाण खातर जम्मा भी कोनी। मेरी भाण खातर होवे क्यूकर? तेरी भाण का भोभा भर दे, अर गल बिठा राख्या हो बाबू ने पित्तर, एक किल्ला उसका डिगा दिया, जिद कोन नाट्या तू। मेरी भाण की बारी आंदे गोड्यां में पाणी पड़ गया। बात मन्ने तेरे ते बता दी, जो घर के फैसला करेंगे, जो मेरी माँ करेगी, मेरा बाप करेगा, मैं कोनी बोलूँ बीच में। अर एक बार सुन ले, चाहे लाख बार सुन ले। अर या रिश्तेदारी हो जो साढू गिरसाले की, या टिंड बरगी हो है, बिना तली का लोटा, मन में 1 मिनट में घुल जा। अर तेरे ती कह दी बस, मैं फालतू ना मन्ने बात आवे ना और, जा अपना काम कर ले। करड़ी करड़ी ना देखा है। ए, के करण लाग रही है बेटी? क्या हो गया माँ? देखिए, या आग को बलनी, सारी फूंक मार मार के सारी राख इसमें तेल में गेर दी। बलगी माँ? हाँ, बलगी आग बस। तेल में राख ए राख होगी, देखिए। किमे कोनी होंदा माँ, थोड़ी सी राख पड़ी है, थोड़ी बहुत तो माटी भी खा लिया करे। हाँ, खा लिया करे है। न्यू कर, दो गुलगुल्यां में लोगड़ और पो दे, तेरी ननद के जांगे ये। माँ, या बात तो तन्ने सही बताई, कर द्यूं फिर काम? हाँ, मौका पड़्या है, कर दे काम ने। के करेगी? ले भाई, बेटा, माल बना बनाया आ गया। मजाक का मजाक हो। अरे, के करे है? के करूं, खाऊं सूं। अरे, तन्ने बेरा के क्या के सैं ये? सामण के सैं गुलगुले। सामण के खाण नाटै माँ, या के बात हुई? कौन जड्डा हो रहा, दिमाग नाम की चीज कोनी। ये गुलगुले सवाली छोरी के जांगे कोथली में। सामण के खाण नाटै। और तार दूंगी, रोटी बना रखी, कढ़ी बना रखी, वा खा ले, वा अच्छा खा लिए। देख ले, आड़ै भी छोरा छोरी में फर्क गेर दिया। उड़ै छोरी के पहुंचा दे, घर मैं खा लूंगा तो के हो जाएगा? अरे बावला बेटा, 5 किलो चून के गुलगुले सवाली छोरियां खातर तारया करे पहला, और पाछे घर के खाया करे। फर्क क्या होता छोरा छोरी में? तो फिर इतना मामला है, बात जमा भूखे मरी जावां। इसा के जी लिकड़ै है जमा ए? तो जी तो लिकड़ै है, सवेरे खेत में चाल के गया था। न्यारे तार दूंगी थोड़े से, पाछे खा लिए। आग बाल दे, तू भी इस बरगी हो री, तेरी भी नीत गुलगुल्यां में सै। करड़ा काम सै भाई थारा तो। बाल्टी भर के चून घोल राख्या सै, गिट लिए कितने गिटने सै। वो छोरी खातर साल भर में एक दिन आवै सै, उस छोरी खातर उसे में फर्क गेर दिया, फलाण गेर दिया। पवन रे। हाँ माँ। आजा बेटा, क्यों वार करे सै? टेम सर जागा, टेम सर उल्टा आ जाएगा। देखण ठीक लागेंगे माँ? हाँ, सुथरा लागे तो मेरा बेटा, बराती बरगा लागे। और ये डाढ़ी और छोटी करवा ले रे बेटा। भाई, मैं कोई नहीं, बस कोई बात नहीं है, तो नुए कट सही कही है, जमींदार में क्या है ना, टेम कोन लागे। तो इब किमे और किमे बात हो, बता दे, देख, मन्ने इतना बेरा कोनी। सुन। हाँ। इसमें तो बेबे के सूट सै। अच्छा। और या गोजी है, इसमें रुपये सै। हाँ। अपनी भाण ने चूड़ियां के, मेहंदी के और जुतियां के। हाँ। रुपये दे आइए। अच्छा। और उसकी सासू ने दे आइए। हाँ। ठीक है। और इसमें गुलगुले सवाली ठाडा ठोक दिया है। और दो गुलगुले लोगड़ में पो के बांधे तेरी बहू ने, वह दे दिए ना, तेरी भाभी ने न्यारे दिए बेबे। ठीक सै माँ। हाँ। तू बहुत चीज बता। और ए, ले। ले। छोड़ दे। अरे या सिर पर धर ले रे। होगी मत तू। छोड़ दे। देख, इब लाग्या भाई। ठीक सै, तो मैं जाऊँ माँ फिर, हैं? हाँ, राम रमी दिए। अच्छी बात है। उसकी दुरानी जिठानियां सारियां। ठीक सै। और बस हम ध्यान तै जाइए बेटा। अच्छा। तमन्ना ए। भाई। ए तमन्ना। हाँ भाई। राम राम रिश्तेदार। राम राम तो पाछे ले लिए, तरुआ तो दे। जमा ए सूट बेचने की ढाल आए हो, के बात है? ये मजाक तो पाछे करियो ले। लो, मैं इधर आऊँ, रहने दे, तू रहने दे, बोझ। और भाई, ठीक सै? ओ तो ठीक सै बेबे, ले खोआ टूट लिया सै। फिर इतना के बांध दिया माँ ने? हाँ ये, जी तो तेरा ही बळदा होगा, सामण लाग रहा है, बाट कोन देखै है अक भाई आओगा। भाई, सिर का बोझ पायां पाया करे, यो इतना खर्चा करण की के जरूरत थी? मेरे खातर तो तू आ गया, वो ही बहुत सै। हाँ ये, इसी के बात कही, इसका मैं तिल सै न, तेरी देवराणी की, तेरी जिठाणी की, सारियां की दी ही माँ ने। अर तू दे के आओगी, किते खड़ी होंगी तो तेरा मान सम्मान करेंगी अक म्हारी देवराणी इतनी अच्छी है। बता, के फर्क पड़ गया उसमें? तेरा के हक कोनी म्हारे घर पे? कोई ना रिश्तेदार, बैठ तो जाओ, खड़े खड़े बतलाण लाग गए हम तो। तो फिर के बात, थारा आंट लागी के? ना, ना। आ जाओ, बैठ जाओ। बैठ के बात पूरे बैठ जाओ ना। कोई बात कोनी, के बैठ जाओ। अच्छा, चलो ले। मैं चाय बना ल्याऊँ। बना ले बेबे। और ठीक ठाक आ गए ना? जम्मा ठीक ठाक, खूब। मन्ने तो कोन लगदा रिश्तेदार, इतना सामान लेके भी तू ठीक ठाक आ गया होगा। दही तो टूटनी थी रिश्तेदार, 65 पक्के तो गुलगुले थे और सुहाई रहेगी बाकी। रिश्तेदार, चल, तेरी यार तार दूं, दो मीठे मीठे पैग हो जाएं। मैं के पिया करूँ, आपने बेरा है। क्यों मजाक करो, सारा बेरा मन्ने। आ जाओ। एक काम करिए तो, हाँ। मेरी भाण ते ना बताइए। ना ना, ये बात के बताण की उसे। चलो आ जाओ तो। सुना है के? हाँ। चाय ना बनाइए बे। क्यों, के बात? हम एक बार काम जाके आवां हां। ये मेरे या तेजाब सी बने सिद्धा, मैं चा नू कोनी पीऊँ, और कोई बात कोनी। आ देखियो, बैग संभाल लिए। हाँ, धरी ने भीतर। ठीक सै। ले बेबे, ये 1000 रुपये है, ठीक सै। भाई, इतना खर्चा क्यां तै करे है? माँ ने दे राखे हैं बैग में रुपये। बेबे, मन्ने बेरा है, बखत के ऊपर काम लेण ने कष्ट कमाई हो सै, अर घी बेटी का लेण देण की तो मान बढ़ाई हो सै। आए, कोई तकलीफ हो जाएगी तो पट दे बरत लेगी। ये मन्ने 10-10 रुपये, 20-20 रुपये करके ना अपनी भाण खातर 1000 रुपये इकट्ठे करे हैं। ठीक सै भाई। हैं? अर राजी रहा करता हूँ। एक तो वो बैग दे दे, अर वा ड्रामी दे दे, माँ ने कही थी जरूर लेगी, उसमें घी घाल्या करे। माँ का कालजा निकल जाएगा। हाँ। वो नहीं लेके गया तो। फिर क्या हो गया तो? आजा। चल। इब ती जो थमने वीडियो देखी ना, या वीडियो थी पुराने जमाने की, कि अपने बुजुर्ग कितने अच्छे होया करदे। जमाने ने करवट ली, उस हफ्ता के वीडियो फिर देखो। ओ हुजूर, तेरा, तेरा, तेरा सुरूर। पवन है? हाँ माँ। न्यू भाजण पड़ी रह 24 घंटे। एक आधी बार माँ धोरे भी खड़े होके बात सुन लिया कर। के बात सुनूं माँ की? तन्ने बेरा मन्ने टेम कोनी, अर तै बिना मतलब की बात करया करे। हाँ बेटा, मेरे धोरे तो बिना मतलब की बात सै। तोतला बोलदा तो भी बिना मतलब की थी, सारी सुण्या करदी ना मैं। इब एक काम मेरा कर दे। बोल। सामण सारा जाण नै हो रह्या सै, सिर पे तीज आ रही सै, फेर के करेगा? बेबे के कोथली देण जाणा था। माँ, किम्मे कह चाहे, भाण के जाण नै मन्ने टेम कोनी, काम का प्रेशर इतना हो रह्या है। हाँ बेटा, मैं तो तेरी न्यू बाट देखूं थी, अक भाण नै अपणा मन तै भी याद करे, वा रक्षाबंधन नै कदे भी ना भूले, उसनै भाई की जरूरत सै, तन्नै कोनी जरूरत भाण की? तेरी बात मान ली माँ, मैं नाटदा कोनी। फेर मैंने पहले ताला बण ज्या है ना, एकदम चाबी मैं भी राखूं हूँ। देखियो रे चाबी, वो जगह मैं। इसका के करेगा? सब किमे ऑनलाइन हो गया, जमाना बदल लिया, तै उड़े पड़ी है ऊपर, आड़े सब किमे ऊपर नू आया चढ़ के ना। बुलाओगा बेबे ने? बुलाऊं कोनी, गूगल पे कर दूंगा पीसे, आप ले आओगी। अरे बावला, के करे यो? डट तो जा एक बार। पर रुक जा, वा गुलगुल पे के हो, मन्ने बता। ऑनलाइन पीसे पड़ जाया करे आपके, वा सामान आप ले आओगी, उलाहना भी कोनी होगा, वा भी राजी हो जाएगी। ठीक सै? हेलो। हेलो। ठीक सै बेबे? मैं तो ठीक सूं भाई। ये तेरा गूगल पे नंबर के है? गूगल पे नंबर यो ही है, के बात? ए, इसमें 500 रुपये गेरूं हूँ। बेबे, नू है जिस तरह मारे तेरे 500 रुपये कर दूँ हूँ गूगल पे। और किमे वो पेठा और वो बिस्कुट वास्कुट ले आइए। क्या के? 500 रुपये में क्या होगा? डट तो। वो तेरे है ना, के नाम से जो सामान सून पेठा पेठा और वो ले आइए, कोथली का नाके गेरूं हूँ। फिर तू आ जाता। आए, किसी बात करे है, तै अपणा भाई का घर उजाड़ के राजी है के? तन्ने बेरा मन्ने टेम तो कोनी, और पीसे मैं तेरे गेर दूंगा, उलाहना कोनी हो। दुनिया में इसी बाण सै जो अपणे भाई का घर उजाड़ देगी? ठीक सै बेबे, कोई बात कोनी, मैं तेरे गेरूं पीसे, ठीक सै ना? ठीक सै भाई। ओके बेबे, राम राम। कठिन। बेरा के है? तू मन्ने न्यू बता, 500 रुपया में वा सूट लेगी के सुवाली लेगी, पता सै? कोई ना, मैं 1000 गेर दूंगा बस, ठीक सै ना? इब तो भड़क ना लिया कर, ना मन्ने टेंशन दिया कर बिना मतलब। अरे सुन तो। सुन ली भाई माँ। देख, इस छोरे का सारी हाण काम काम लागी रहे। बचपन तै लेके आज ताईं मन्ने इसकी सारी बात मानी। अर छोटे छोटे पाले, मैं खाणा छोड़ दिया करदी इनकी खातर। अर ये मेरी एक भी बात ना सुणे। ठीक सै। किसका फोन आ रहा था? भाई का फोन आ रहा था। फिर भाई का फोन था तो इतना भूंडा मुंह क्यों कर रही है? भाई ने अकाउंट में रुपये गेरे हैं। फिर इसमें दुखी होने की कौन सी बात सै? रिश्तेदारां के पीसे तो आंदे अच्छे। पहले पूरी बात सुन लिया करो, कोथली के नाम के रुपये गेरे हैं, भाई आवे कोनी। गलत करा रिश्तेदार ने यो, आना चाहिए था। स्याणा, कोई भी बाण बेटी लेण देण की भूखी ना होया करे। भाई प्यार के दो बोल बोल ले, वो ही बहुत सै। मेरा भाई ने तो इस तरियां टुकार दी, जणू तो उसकी किमे लागती ही कोनी। कोई बात नहीं, जी दुखी ना करे, तू आराम कर ले, मैं पाणी लेके आऊँ। फूलों सा चेहरा तेरा। जीजा राम राम। क्या हाल है? राम राम, सुनाइए, के ज्ञान सै? जमा बढ़िया साडू, तै सुना। भाई साहब, के हुआ? साली जमा हाथी का बच्चा बना दी। जीजा, खाया ना करूं, पिया करूं थारा भाई साहब को खून। साली, तेरा बैंक सै, तेरा जी करे उस तरह भर दे, म्हारा के आंट लागे है। बाकी साडू, बता किस तरह गेड़ा मारया? सारी बात आड़े करोगे भाई साहब, भीतर कोनी लेके जाओगे? बिल्कुल, थारा घर सै। आजा साली। खूब आराम तै रहो, 2 दिन रहो, 10 दिन रहो। भाई टूटा रे, बोझ बहुत घणा है। अरे ममता, आ जा, तेरी लाडली भाण आ री। बेरा ना भाई, क्या कर लागी रे, लिकड़ै कोनी लुगाई। ए पूजा। जीजी राम राम। ठीक हो? ठीक तो बेबे। जीजा राम राम। राम राम जी। एक बात तो जमा भरत मिलाप सा करे है। जीजा, इतना दिन में भाण मिली है तो करांगा। खूब मिलो, म्हारे के दिक्कत सै? चाहे महीने उल्टी टक्कर मारे, चाह पाणी प्या दे ना, दांत पाछे पाड़ लिए मेरे मुंह कानी देख के। आजा बेबे, चाल भीतरा ने। इतर जीजा की तो आदत खराब हो रही है, नुए बंड्या जागा। आदमियां की तो आदत हो है जीजी बोलण की। लुगाई ये बातां दिल पर ना लिए, इन्हें गुद्दी पाछे मत हो है। फरमा किस तरह आया? तेरी साली ने घूमण का प्लान बना रखा है अर थमने लेण आए हां। तन्ने तो मेरे जमा ए मन की बात छीन ली। कई दिनां सोच रहा था, आ किते घूमण चालां। इब तू आया ना, आपां जमा ठा ली। तो फिर नेक की पूछ पूछ, बैग पैक करो और चालां फिर। तो चाह पाणी तो ले आऊं। ले आओ, चाह पाणी पी के चाल पड़ांगे। बिल्कुल, इब्बे ले आया तो मैं, दिल्ली चालेंगे यही। कई बार लाग गई। रंगा को लेगी ना मत। माँ। कि जाओ रे। मौसी राम राम। राम ठीक राम। मौसी। मौसा राम राम। ठीक सो? ठीक सै। राम राम जी। देख ले माँ, ये हो संस्कार। हाँ बेटा, सही संस्कार है। न्यू बताओ, झोला ले गए, सारे तैयार हो गए, कित जाओ सो? ए माँ, जावां तो कित थे, यो भाईचारा आ गया पां ठा के, शर्मांदे जाणा पड़ेगा, घूमण जावां हां। अच्छा, घूमण जाओ सो? हाँ। कै दिन खातर? लागेंगे मान ले 5-7 दिन तो। वाह बेटा वाह। अरे बेशरम तो देखे, फिर तेरे ते तले तले। जे तू जामदा ने बिल्ली ठा ले जा ना तने, तो मैं न्यू सोचूं रे, अक सबर कर ले, छोरा होया है कोनी। माँ, किमे शर्मा ले, या मेरी रिश्तेदारी है, क्यों इनका मेरी बेइज्जती करण लाग रही है? या तो तेरी रिश्तेदारी सै और तेरी बेइज्जती हो सै, तेरी भाण के जांदे ने तने शर्म आई और साली खातर तू 4-5 दिन लगा आवैगा। नू बता माँ, यो मेरा भाईचारा है, जिब मन्ने जरूरत पड़ेगी, आधी रात ने काम आऊं, खड़े पांव है। अरे भाण सै, पराया धन सै, क्यों उसका बांथ मारे सै? अच्छा, या भी पराया धन सै, क्यों बड़ रहा घर में? देख, एक कंपनी कोनी आ। हाँ, एक कंपनी ये बाहर तै आड़ी है, घरां ना जामी अपने। अर वा तेरी भाण सै सगी, एक ओदर में लोटे सो थम, उस खातर तो टेम कोनी। सुण ले। इसने भाण आच्छी क्यों लागै थी? ध्यान तो इसका साली कानी रहवै है। मौसा, मेरे पे क्यों छो तार रहे हो? मेरे कन तो जीजी ने फोन करे तो मैं आ गई। अच्छा, असली सांप्यां की माँ तो या सै। उस छोरी धोरे तो कदे फोन करके राजी खुशी ना पूछे तू, अर इसने सिर पे बिठाण हो रही सै। अरे इसका कसूर कोनी, जब बाड़े खेत ने खाण लाग रही, इसके रलिए से का हाथ सै सारा। तो तम किमे कसर छोड़ोगे कोनी? जाण तो लागे थे घर तै बाहर, पहला दाता लागे बरसाण दोनू के दोनू। हाँ, तावळ करो, घर की रोटी तो थमने कड़वी लागे सै, बाहर खाओ आ गड़ंगा। अर इन्हें देखिए, खा खा इसी हो रही, जणू लोन का मिंडा सै। एक यो देख, चालदे ने चाल कोनी आवे, जाके शिमला घूमण। माँ, बर्दाश्त की हद हो है, हम तो थारी शर्म करां हां, कोई बात ना, मेरे माँ बाप सैं। अर मन्ने नू लागे है, या शर्म जमा खत्म करनी पड़ेगी मन्ने भी। अरे भाई, जिसकी घर में कुत्ते जितनी इज्जत हो ना, तो इतने बड़े फैसले नहीं लेने चाहिए। कोई बात ना, तै क्यों टेंशन ले रहा है इतनी? चल आए घूमण, हाथ खोल ले, बाट आ जाएगा। हाँ, इनका तो वो काम सै, जड़े देखी तो परात, ओड़े बिताई सारी रात। घरां इनकी इज्जत कोनी, म्हारी इज्जत करवाण आए सैं। जाओ, खुआ ल्याओगा पांच चार, थारा चून बच जाएगा। माँ, क्यों बेमतलब की बात करे है? गाल में देश सुणन लाग रहा, तै सर पर चढ़ रही है। अरे मैं तो न्यू चाहूँ सारा देश ने सुण ले। अक सालियां के तो सूट सिमांदा हांडे सै, अर भाणां के जाण ने टेम कोनी। चालो। फिर अड़ै कुआड़ां भीतर क्यों बोले है? गाल में टाड ले। ये सबने बेरा सै तेरी जात का जिसी सै। चल अड़े तै। मेरी तरह आई थी, उस दिन खराब होगी थी। तेरे तो आग आगन के ले पूड़ा, इस भाण का बोझ मरे सै तू। नू करे। ओ डट जा बुआ। क्यों डट जे? जिद का तो जवाब देंदा नहीं, खड़्या है। माँ, अखबार में कढ़वा दिए, अक साली ले गया, ठीक सै? आपे लिकड़ जाएगी। हाँ, ठीक सै, चल, आ जा। हाँ। 5-4 लाख रुपये और दे दे साली ने, कोठी बना लेगी। दे हाँ, दूंगा मैं तो। हाँ, दे दे फिर। रोक ले इबे। ना, मैं क्यां ने रोक लूं? कमा के दिए, इबे तेरा बाप कमावै सै। ठीक सै, आजा। ब्रह्मा जी ने रची सृष्टि, विष्णु आले ध्यान धर के। तमन्ना, राम राम बेबे। ठीक सै? बस, के ठीक सूं भाई, बिरान माटी हो रही है। हाँ ए, के बात होगी? जमा ए माड़ी माड़ी बोली। हाँ, और के करेगी या? माड़े माड़े मन तै ही बोलेगी। तेरे बरगे भाई हो गए, सिर पै हाथ धरण जोगा भी कोई नहीं। आई भाण सै, माँ पाटण तै हो री सै, के कहो थमी? वह दिन याद कर, एक थाली में रोटी खाया करदे थम। अरे, इब तो सिर भी ना पुचकारे इसका। ले, इब पुचकार दूंगा, मन्ने के या भूंडी लागे है? ना भूंडी लागे तो इसका सहारा ला दे, जो सा काम आई वो कर दे। के हो गया? भाई, 4 महीने हो गए बालकां की स्कूल की फीस भरया। फिर भरनी चाहिए ना बेबे, इसे काम करया करे के, तड़के घरां बैठ जाएंगे, खोले चरावेंगे डांगर। हाँ, देहड़ियां ताईं धन पड़्या इसका, भर देगी। तन्ने बेरा कोनी भाई, तेरे जीजा का एक्सीडेंट हो रहा है, नौकरी छुट्या पाछे किम्मे कोनी घर में, खाण का भी टोटा हो रहा है। तो बेबे, मैं तो के करूँ, तन्ने बेरा है, परिस्थिति मेरी भी तो पहली डाउन चल रही है, मेरा के ब्योंत सै बेबे, बाकी 1000-500 जरूरत हो बेबे, मैं दे दूंगा तन्ने, मैं के नाटू थोड़ी हूँ। अरे पवन, 1000-500 कन देण, तन्ने शर्म कोनी आंदी बेटा? 1000-500 में बालकां की किताब ना आवे, 20-20 हजार रुपये लागे फीस के बालकां की। भाई, मत तो करे बिना मतलब की बात। ये बिना मतलब की सै बेटा, कोई अपना बाहर आ जाए ना मदद मांगने, उसका मददगार बण्या करे, उसके ठोकर नहीं मारया करे। अर तेरी तो छोटी भाण सै या। मन्ने या भूंडी कोन लागदी। तो तन्ने अच्छी भी ना लगे बेटा। ये मैं घेटी काट के इसने दे दूं। इसका मन्ने या बात तो ना कही, अक घेटी काट के दे दे तू। तो फिर मेरे धोरै कड़े पीसे दिखे हैं? अरे बेटा, तेरे धोरै पीसे कोनी, शिमला तै घूम आवे जब तो पीसे आ जा। अरे छोरी के सहारा लाण पीसे कोनी तेरे पे। माँ, वो तो कंपनी की तरफ तै मन्ने फंड मिल्या था, जिद हम घूम आए, थोड़ा दिमाग ठीक रहे घूमण तै, अर मैं पागल हो जाऊंगा, तम मन्ने इतनी दुखी ना करया करो। भाई, 50 एक हजार रुपये की साथ दे, नाटिए ना, बड़ी उम्मीद करके आई हूँ। बेबे, किते कुआ जोहड़ जगह हो ना, तो खा पी के मैं मर जाऊं, अर पीसे मेरे धोरै सैं कोनी, ज्यां तै नाटूं, मन्ने तो घणी शर्मिंदगी महसूस हो, मैं के कहूँ तन्ने। अरे पवन, मेरी आंख्यां में आंख मिला के कह दे एक बार, रपिये कोनी? कोनी, झूठ बोलूं और मैं? भाई, भाई सुन तो ले। कोनी सुणे बेटी, क्यां ना सुणे था, इब ना सुणे। बस बेटी, आज मेरे बेटे ने वो दर्द दिया है, मैंने सपना में भी ना सोची थी अक बेटा इसा लिकड़ेगा। फिर के करूँ? माँ, मेरै आज भी वा बात याद है, जब मैंने भाई के राखी बांधी थी अर उसने कही थी, किम्मे बात हो जाओ, एक बार बस फोन कर दिए, मैं तेरे आगे खड़्या पाऊंगा। अर आज यो वो ही भाई है। तो बेटी, आगे तो तेरे खड़्या ए है, फिर हाँ भरण खातर ना, पीसां ने नाटण खातर। आज के हाथ तोड़ूं के पैर तोड़ूं, तेरे बाबू ने कहूंगी, जे कोई जाण पिछाण का हाथ पसरदा होगा तो घणे नहीं तो आधे तो ल्या के देवेगा। आ जा। भाई साहब, किस तरह गेड़ा मारया? गेड़ा के मारया जी, इसका थायराइड की प्रॉब्लम, तो किमे इलाज खातर पीसा की जरूरत थी और मेरा हाथ हो रहा तंग। कमाल करो भाई साहब, अपणे दुख बताया करें, दर्द कम हो जाया करे, और मदद करण हम के नाटां हां, के पीसे थारे दूसरे हैं? देख लियो, मन्ने कही थी ना, मेरे जीजो किसे चीज खातर मना ना करे, आप तो न्यू ही परेशान हो रहा था। साले, या के बात कही, मैं थारे ती जान भी दे दूं। अब बताओ, कै रुपये जरूरत सै? न्यू 40-50 हजार की साथ दोगे मैं। 40-50 हजार की तो बात न्यू सै, ये 30 एक हजार रुपये सै मेरे पै नगद, हैं? और जो बाकी मान ले 10 एक हजार बचे ना, वो थारे गूगल पे कर दूंगा मैं। भाई, नाटिए ना, बड़ी उम्मीद करके आई हूँ। बेबे, किते कुआ जोहड़ जगह हो ना, तो खा पी के मैं मर जाऊं, और पीसे मेरे धोरै सैं कोनी, ज्यां तै नाटूं, मन्ने तो घणी शर्मिंदगी महसूस हो, मैं के कहूँ तन्ने। अरे पवन, मेरी आंख्यां में आंख मिला के कह दे एक बार, रपिये कोनी? कोनी, झूठ बोलूं और मैं? भाई, भाई सुन तो ले। कड़ै तू जान देण की बात करै, माड़ा मोटा तो गात में फाका रह रह्या है, वो ए तू इसनै दे दे, मैं कड़ै कुआं में पड़ूंगी। यो मजाक करण का टेम कोनी। सबको समझे एक आत्मा, उसको कहते परमात्मा। वो ही तो सूं मैं। अरे मेरा भाईचारा परेशान हो गया तो मेरा के जीण का राह है। आ तेरी भाण तो तकलीफ में, तू बकवास करे। खड़ी होके चा पाणी बना ल्या। ठीक सै। आ तन्नै बेरा है, कोई अतिथि घर नै आ जा नै, उसकी टहल करया करै, गृहस्थी जीवन सफल हो जा। बावली रहेगी तू तो, जा। मैं इसनै कितनी तो समझाऊं सूं, कितनी की इसनै पढ़ाऊं सूं, पेश कर नू ऊपर का जा, एक बात नहीं लागती। अर थम परेशान ना होया करो, कोई मदद की जरूरत हो ना, थम मन्नै बता दिया करो। ठीक सै भाई साहब। हाँ, ठीक सै ना। क्या हो गया? तो किमे बतावैगी, रोइए जागी। किमे बात भी होई होगी। के बताऊं, कल वा छोरी आई थी, जिब तो उस धोरै पीसे ना थे। अर वा साली अर साडू आ रे, उन तै न्यू कह सै, तम तो मैं जान भी दे दूंगा। के स्याणा, उस छोरी का इतना भी हक ना था के? उसके बालकां खातर फीस ना थी, रोंदी गई है, पैरां कानी देखदी। अर उननै कदे शिमला घुमा के ल्यावै अर कदे रुपये देवै। आजकल साली साडू की अहमियत सै, भाण भणोइये की ना। कोई बात ना, रो ना। आजा, मैं समझाऊंगा उसनै। चल भीतर चल। ये भीतर के रह गया? ये तो साली साडू की चौधर सै भीतर, बावला। मेरे तो गोड्यां में और दर्द रहण लग गया, हांडे कोन जा जमा ए। उम्र तो देख तेरी, इब गोड्यां में दर्द रहेगा। इब तो भगवान भजन के दिन हैं, राम का नाम लिया कर। फिर के दर्द कोनी होगा? मामा, ये तेरे अच्छे कर्म हैं के? क्या हो गया रे? क्या हो गया भाई? क्या हो गया? जब तो तू दानी बन गया, तेरा मेरा किल्ला नाम करा दिया, राजो तेरा पवन है, भाई आया। पवन भाई आया? हाँ, रामफल का ट्रैक्टर लेके। अच्छा रे। हमनै कोनी बेरा भाई। तमनै कोनी बेरा? बेटा, हमनै कोई बतावै जिबे बेरा लागै। हम के खेत में जावां इबे? ये तो बेरा पट गया मामी, उसनै समझा दियो, किल्ला का लोभ नहीं लागे, मामा नै दान कर दिया, अर मेरा हो इबे। भाणजा, इतना छोह में ना होए, हम समझा देंगे उसनै। छोह में भी नहीं आऊं, मैं बर्बाद होण लाग रहा, पेट पै लात लागण लाग री मेरै। तो फेर म्हारी गलती है या? अरे यो के करया बेटा तन्नै? ठीक करया। आराम का चाहिए है, कमाए खा कोन जा इस पै। अरे आराम का के चाहिए, तेरे बाबू का दियोड़ा सै वो ही दान में। यो कौन सा अपणी सागी छोरी का है? कुणबे में पड़ै है, नू तो देश नै बांटण लाग जियो, हम हांडांगे उरै कटोरा ठाए भीख मांगदे। बेटा, पहला बसाण खातर दिया था इसतै, अर तू खोसण ला रहा है, तेरी अच्छी कार कोनी। बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया, 20 लाख का किल्ला हो रहा है, नू किस तरह दे दूं? फिर उतर जाएगा पार। पवन भाई, मन्नै बर्बाद ना करै, जो दान में चीज दे दी ना, वा उल्टी नहीं लिया करै। देख, मामा नै तो दुआ दी थी, अर तू मेरे पै बददुआ ना ले भाई, तेरे पायां में पड़ूं हूं मैं। देख के चोचले करै है, खड़्या हो ना तू, क्या डोंडरे करै है? बर्बाद तो तेरे घर के हो गए थे, जिस दिन तू जाम दिया था। भाई पवन, हाथ फैला के भीख करके मांगूं मैं भी, किल्ला ना खोसै मेरे पै। तो के धक्का तो देगा कौन तन्नै? म्हारा बाबू दानी था, समझ गया, इतने बड़े हम धनवान कोनी। आगे नै हो, तेरा काम कर। आ गया उरे। पवन भाई, इसा काम ना करै तू। बाबू, नू बता, म्हारी एक बात रह है, एक सलाह रह है, सुण ढाळ म्हारा घर बस ज्या है, तेरै आंट लागै है। मेरी भी किमे इज्जत होगी, मन्नै दान में देवड़ा है। रहने दो बस, ना मानना यो किसी। तो क्यों दिया तन्नै दान? बता। मैं तो उस दिन भी नाटूं थी अर आज भी नाटूं हूँ। घणे साल बो खा लिया बाबू, सारी उम्र इन्हें कानी देख्या जाइए। आगे म्हारे टाबर कोनी होवे के, हमनै जरूरत कोनी? ना घेटी में गूंठा दे दो म्हारा तो, हम तो रपिये रपिये मोहताज, दुखी हो रहे हाँ। अरे करणिये खातर 3 किल्ले कम कोनी होंदे। ना, हम तो चार बोवां बाबू, बस इतनी कह दी। ठीक सै बेटा, चार बो लिए। पवन, किसे गरीब की आत्मा दुखावै ना भाई, भगवान देखै है, एक दिन आगे आवैगी तेरे, देख लिए। अरे इसका कौन लग, रहने दे बस। चल तू। बेटा, तेरे तै माफी मांगां। और सुन, म्हारी कोन चलती। उस किल्ले कानी देख ना लिए ना, धरती पै तै खोद दूंगा। आ जा, क्यों माथा मारे? मारूंगा, नू करूंगा। ठीक सै। बेटा, माफ कर दिया हमने। मामा, मन्नै या बात का की शर्मिंदा ना करै। बेटा, हम मजबूर सां, म्हारा कोई चारा कोनी। किसकी जमीन दुआ द्यां? म्हारे टुक्कां लाले हो रे। टुक्कड़ रे से नाई, पैर काटण लाग गया छोरा जी। पूजा। के है, डरा दी? के करण लाग रही है? कुछ ना करूँ के, चाय बनाऊंगी। है बावली, चाय ना पिया कर, इब तेरे कॉफी पीण के दिन आ गए। के कहो जी, समझी कोन्या मैं। 4 लाख की कमाई होण लागी महीने में, अर तेरे चेहरे स्माइल ए कोनी। मन्ने के थम बताओ हो, मन्ने के तेरा बेरो लागेगो। इब मेरी बात सुन ले स्याणा, अब मैं खुल के खर्चो करूंगी, अब मन्ने रोक ना दिए। तू क्यां तै टेंशन ले रही है, काचे काट। जड़ै तन्नै 50 का खर्चा हो ना, उड़ै तो 500 बरत, अर कोई पाबंदी नहीं है तेरे पे। इसी बात पे मैं थारे खातर दूध में पत्ती गेर के ल्याऊँ, बैठो थम। ठीक सै, बना ले। बैठो थम। अरे, माँ अर बाबू कोनी दिखते, कित गए? मन्ने के बता के गए हैं, आड़े गए होंगे किन्ने, आ जाएंगे धक्के खा खा के। तो नू कहत क्या, फिर भी माँ बाबू थे, समाज के कहेगा रे? समाज के कहेगा, उन्हें कौन दिखे? दो अच्छी बात कह दे, वे भूंडी लागे हैं, साची कह दी, बोले आँख मां आंगली दे दी। आप आ जाएंगे, इतनी टेंशन ना पाल्या कर, और ना मन्ने दिया कर। बाबू। खुश रह बेटी। बाबू, अचानक के बात होगी? नू मुंह क्यों लटका रहा है? ये मुंह लटकाओ थे बेटी, हमने वो घर छोड़ दिया, इब ओड़ै म्हारा दम घुटण लग गया। किसी बात करे है माँ? अर थमने क्यों छोड़ दिया घर? बेटी, म्हारे पर अत्याचार कोनी सह्या जांदा। वो न्यू कहा करे ना, कलयुग का प्रकोप हो गया उस घर में। अर बेईमाना तेरे भाई का नस नस में भरया गया। इब तै न्यू सोचां सां, भगवान हमने ठा ले नै तो सुख पावां। इसी बात क्यों करे है माँ? मेरी भी उम्र थारे लाग जा, अर मैं रही जिसा भी खाऊं सूं रूखा सूखा, थम भी खा लियो। बेटी, तन्ने जाम के नै आज हम अपने मन में गर्व महसूस करां हां। इब न्यू मेरे जचगी कि मन्ने तेरे तै अच्छे संस्कार दे राखे हैं। बेटा बेटी में न्यू फर्क हो गया। एक वो म्हारी कोई कदर नहीं समझदा, अर तू, बाबू बेटी के बारणे आया ना करे, दुख बीमारी में आया करे। आज म्हारे में दुख पड़ रहा है, तन्ने म्हारे ती सरना दे दिया, वो ही बतेरा बेटी। एक वो गंदा और एक म्हारी बेटी, देख ले औलाद औलाद में फर्क। ठीक है। तू क्यों चिंता कर रहा है बाबू? अर मैं तो नू कहूँ, भगवान मेरा भाई का भी उम्र लगावे, उसने हंसता खेलता रखे। चलो, चिंता ना करो, भीतर बैठांगे। वो छोरी कड़ै जा रही है, दिखदी कोनी। बालकी में काम में जा रही होगी। या आ गई। बैठ जा बेटी। कित जा रही थी बेटी? बैठ जा। इतनी राजी क्यां तै हो रही है? बाबू, राजी तो नू है रही हूँ, अक मेरी मिलणी आई है। मिलणी आई है? किसके तै आई है? रामकला के घर तै। फिर तेरा चेहरा क्यों उतर गया? उदास तो नू हुई बाबू, भाई पवन बीमार हो रहा है। तन्ने कौन कहा था? ताऊ सुरता के घर तै ही तो आया था मनोज, उसने तो दी थी मिलणी। मरण दे उसने, मरने जोगा हो, उसके कर्मां की सजा मिलेगी उसने। माँ, वा तेरी सोच है, अर मेरा तो भाई है, भीतरला भर भर आवे है। मैं तो जाऊँ हूँ। बेटी, रुक। मैं तन्ने अजमाऊँ थी, के तू भी तेरे भाई बरगी है के? हमने के वो भूंडा लागे है? नू तो मांस दूर ना होया करे। चल, हम भी चल लांगे। चल बेटी। आ जा माँ। चल, तावले चल। नू क्यां तै करो हो? के करूँ तो कसूता काम और आसंग कोनी। तो दिखे है, कोई बात कोनी, ठीक हो जियोगे। मरूंगा मैं, बचूं कोनी। हाँ बे, मरोगे, मर के के मामा के जाना है। भाई साहब बुलाए थे? हाँ, बुलाए थे। मेरी बीमारी पे घणा खर्चा लाग लिया। आज थारा सहयोग की जरूरत सै। सहयोग? किस चीज का? म्हारे तै कोई उम्मीद मत राखो जीजा। आए, तू बीमार होई, तेरे जीजा ने बिना पूछे अर छाती तले तै रपिये काढ़ के दे दिए, अर आज यो खाट में पड़ गया तो तुमने पहला ही हाथ खड़े कर दिए। जीजी, किसी बात करो हो, रपिया के पेड़ पे लागे हैं जो तोड़ के दे द्यांगा? ठीक कह सै बेबे, रपिया कमांदे हाणी तो जोर आवै, हमने तो बोए थे, तेरे जीजा ने कमाए कोनी थे। ठीक है, अर चले जाओ आड़े तै, मैं थारी शिकल भी कोनी देखणा चाहंदी। तो म्हारी के लाल टपकै है, इब तो फोन कर दिया था, दोबारा फोन भी ना कर दिए। थारे बरगे नीच तै आस भी के करी जा सकै है। पवन। चले जाओ आड़े तै। बेटा, क्या हो गया? माँ। अच्छा बताइए, चल डॉक्टर के ले चल। ना माँ, मैं मरूंगा। अरे तू क्यों कोनी बचूं मैं। पवन के बाबू, ठा, डॉक्टर के ले चल। चल भाई, खड़े हो। ठीक हो जाएगा, हौसला ना तोड़े, खड़े हो। अरे बीमारी सब में आवै बेटा, कोई बात कोनी। तेरा बाबू, मैं, बेबे तेरे गैल रहे। बेबे, देख, मन्नै तेरे के लिए इसी इसी करी। अर जिब तन्नै बेरा लाग गया, तू पट दे आ गई है। बेबे, मन्नै माफ कर दे। भाई, पाप में ना घाले नू, हाथ जोड़ के। बेटा। माँ बाबू भी घर तै लिकाड़ दिए मन्नै, एक बार भी बेरा कोनी पाड़या मेरे माँ बाबू कित सै। कोई बात नहीं बेटा। माँ, मन्नै बाय बाय। अरे औलाद की जगह पैरां में ना होया करे, कालजे कै लाग जा बेटा। चल। डॉक्टर के ले चल। अर भाणा के सिर पै हाथ धरया करे, भाई की इतनी जरूरत हो है बेबे नै। कोनी मेरे इसे लक्षण माँ। ना, चल डॉक्टर के चल। राम राम जी। वीडियो तो आपने पूरी देख ली होगी। हमने स्टोरी में जो दिखाने की कोशिश करी है ना, वो पुराना जमाना ठाया है। ड्रेसिंग वगैरह चेंज करी। म्हारी कोशिश किसी लागी, आप जरूर बताइयो। पहले जो बुजुर्ग थे, एक दूसरे की मदद करया करते। फिर जिस तरह एक छोटा और टॉपिक दिखाया, वो दिखाया कोथली का। भाण की देख किस तरह मदद करया करते रहे, नु खड़े पाया करते। अर देख, ऑनलाइन जमाना हो गया, भाण कै जाण नै टेम कोनी। अर साढू, साली, इननै टेम द्यो। अरे किमे शरमा ल्यो। देख जमाना बोल्या कितना बदल्या, कत्ती शरमाना छोड़ दिया। नई नई रीत धर के वो व्यवहार पुराना छोड़ दिया। हमनै शर्म आवै है रे, या वीडियो बणांदे हाणी, क्योंकि अपना हिंदू धर्म नै आपां नै बढ़ावा देना चाहिए। चाहे तम वीडियो बनावां हां, आप लोगां कै समझ में आवै। अगर किसे गाभरू कै, किसे भाण कै मगर या वीडियो समझ में आवै तो शेयर जरूर करियो, क्योंकि हमारी मेहनत सफल हो जाएगी। भाई पवन, या तो वाही बात होगी कि बाई पास भाण बैठेगी, साली मंडई पोवैगी, एक बहू दरोगा हुक्म देण नै, सासू बर्तन धोवैगी। बिल्कुल। बीर धणी नै छोड़ भाज्या और ठिकाणा टोवैगी, दादा पोती का खून मिला ना आड़ै लगा धोवैगी। लगा धोवैगी। नकली प्योद चढ़े घर घर में, असल बीज मिट जाओगा, अर जती सती सतवादी नर कोई टोहे तै ना पाओ। टोहे तै ना पाओ। हमारा यो प्रयास किसा लगा आप जरूर बताइयो, और वीडियो अच्छी लागे तो शेयर जरूर करियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।